संगवारी, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कुड़िम रअदर हन और एन जुली बाखला संत जोसेफ हाई स्कूल ता कुँड़ुख़ शिक्षिका। इन्ना एन निमन कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता ओन्टे अनैत दव अरा निम्हा परब गही पत्त नू निमन तेंगा काला लगदन अरा आ परब हिके करम परब। और इदिन इन्ना नाम अख़ओत का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू करम परब जे रई आद एका उल्ला ती मनाबअना ओरे मंजा अरा ई करम परब गही मनाबअना गही ख़ोख़ा एन्देर उइजी रई अरा ई करम परब गही मनाबअना गही ख़ीरी एन्दरा रई अरा करम परब गही जे ख़ीरी रई अदी गही पत्त नू इन्ना एन निमन तेंगोन। और संगे संगे नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू जे करम परब मनी और अइय्या जे पूजा पाठ गही जे नेग गही जे आल आलो मनी, संगेम जवा जे पूंप मनी, अदिन नाम एन्देरगे करम नू मेझरदत अरा ई जवा जे रई अदिन नाम एका उल्ला बाकदत और आद एका उल्ला नू परदी अदी गही पत्त नू हूँ इन्ना एन निमन तेंगोन का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू इवंदा बग्गे जे नेग चालो रई, इवंदा बग्गे जे ख़ीरी रई, अदी गही पत्त नू इन्ना एन निमन तेंगोन का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू करम परब जे रई आद एकन्ने मनाबअना ओरे मंजा और इदिन मनाबअना नमा गे एन्देरगे चाड़ रई, अदी गही पत्त नू हूँ इन्ना एन निमन तेंगोन। तो एरा, नीम ओरे ती मुंजा गाटी वीडियो नू जरूर रअके अरा ख़ीरिन दव लेकन मेन्ना अरा बुझुरना गही चिहुट हूँ ननके। तो देरी मल ननोत नाम और एन तेंगा काला लगदन का ई करम ख़ीरी जे रई आद अनैत गेच्छा राजी ता ख़ीरी मल्ली, मुदा ई ख़ीरी जे रई आद इन्ना मला सौंसे अनैत उल्ला ता हुल्लो परियंता ई कत्था हिके का नम्है कुँड़ुख़र एका बारी ई ख़ेख़ेल राजी बंचा, आ बारी तिम नम्है आलर जे रअनर ई राजी नू राजी नना लगनर और आर गही उज्जना ओक्कना अरा हुरमी लेखा नलख जे रई आद ई ख़ेख़ेल राजी नू मना काला लगी रई। तो ई करम परब जे रई आद इन्ना मला, ईसा मसीह गही जे जनम करम मंजा ईस्वी सन ती मुन्द ती किम नम्है आलर जे रअनर ई करम परबन मनाबअनुम बरआ लगनर, बअनर का ई करम परब जे रई आद ईसा मसीह गही जनम करम मन्ना ती 800-900 बछर मुन्द ती किम नम्है आलर जे रअनर ई करम परबन मनाबअनुम बरआ लगनर। मुदा अक्कुन एन तेंगा काला लगदन का ई ख़ीरी जे रई, करम ख़ीरी आद विशेष रूप नू अक्कुन बिहार राज्य नू ओन्टे अड्डा रई जे का अदिन बअनर रोहतासगढ़। तो नम्है ख़ीरी जे रई करम ख़ीरी आद रोहतासगढ़ ती किम ओरे मनी। नम्है आलर जे रअनर ईस्वी सन ओरे मंजा अदी गही 400 ती 500 बछर ख़ोख़ा नम्है आलर जे रहचर आर रोहतासगढ़े नू रआ लगियर। अइय्यम आर गही उज्जना ओक्कना मना लगिया, आर असन उज्जा ओक्का लगियर, अरा दव ले आर रआ लगियर। आर गही रअना एकदम राजा रजवाड़ ती कम मल रहचा, एन्ने लेखा बअनर। आर एकअम खेती पाती नना लगियर, आद दव लेकन मना लगिया। आलर जे ख़ोंड़हा मझी नू उज्जा ओक्का लगियर, आर गही ओक्कना इज्जना नलख धतम, धन दौलत हुरमी जे रहचा आद अनैत दव ले मना लगिया। एन्ने लेखा ख़ीरी नू तेंगतारई और मानी कत्था हिके का एन्ने लेखा दव लेकन नम्है आलर गही उज्जना ओक्कनन, खेती पाती मन्नन, दव लेकन मन्नन एरर की नन्ना जे जातियर रहचर, नन्ना आलर जे रहचर, चेरो राजवंशियर जे रहचर आर नम्है रोहतासगढ़ जे रहचा अदिन अनैत धवा बच्चा पुच्चा गे एन्देर चढ़ाई नना लगियर का इवंदा लेखा, इवंदा दव लेखा नम्है आलर गही उज्जना ओक्कना मना लगिया। अदिन आर एरा सहा पुल्ला लगियर और अदिन नम्है हेद्दे बच्चा गे कइनो धवा आर बच्चना गही चिहुट नन्नर। तो एन्ने लेखा कत्था जे रई आद पता लग्गी करम ख़ीरी नू। तो एका बारी विशेष रूप नू जे रोहतासगढ़ किलन ता ओन्टे बेलस रहचस, करुस नामे गही ओन्टे बेलस रहचस। आ बेलस जे रहचस आ बारी आस गही राजपाटी चलरआ लगिया और अन्ने लेखा बेड़ा नू एका बारी करुस राजस जे रहचस आस, बेलस जे रहचस आस राजी नना लगियस। आ बारी चेरो राजवंशियर जे रअनर आ बारी हूँ रोहतासगढ़ जे रई अदिन आर बच्चा गे चढ़ाई नन्नर। और सुपट अन्ने लेखा बेड़ा नू करुस जे बेलस रअदस, आस गही जे बेड़ी रहचा, यानी कि रानी जे रहचा, आद ओत्था एख नू रहचा, यानी कि गर्भवती रहचा। तो नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू ओन्टे अनैत दव रीत रई, रिवाज रई, कमचका ऐन रई का एकअम आलस गही जे मुक्का मनी, ख़ई जे मनी आद ओत्था एख नू रई। तो अन्ने बेड़ा नू आस गही जे आलस मंदस, आस एकअम लड़ाई, चाहे एकअम लड़ाई झगड़ा लेखा अड्डा नू आस गे काला गे मल मनी, एन्ने लेखा आइन जे रई नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू कमचका रई। तो अन्ने लेखा कत्था रहचा आगे ना बेलस जे रहचस आ बारी चेरो राजवंशियर गने लड़ाई नना खतरी गे आस गे मल बना हेलरा और अन्ने लेखा बेड़ा नू बातारई का रोहतासगढ़ जे किला रई, अइय्या ओन्टे भुइँकुल डहरे रई। तो आ भुइँकुल डहरे ती बेलस जे रहचस आस एन्देर नंजस का तंग्है बीड़ी जे रहचा अदिन तंग्है घोड़ो मइय्याँ अरगदस और अदिन आ भुइँकुल डहरे ती इज्जु झारखंड तरा बरचस एन्ने लेखा कत्था तेंगतारई ख़ीरी नू। तो आ भुइँकुल डहरे तिम बेलस जे रअदस आस बीड़िन ले ओन्दरदस झारखंड राजी तरा एन्ने लेखा बअनर। तो अन्ने लेखा बेड़ा नू जे बीड़ी रई आ तंग्है गने मुक्का जातियर गही तो ओन्टे एन्देर विशेषता दिम बओत का ओन्टे गुन दिम मनी का आर एड़पा ती एकसानुम उरखनर होले आर एन्दरानुम तंगा गे ओना मोख़ा गे जरूरेम धरनर। तो एन्ने लेखा बेड़ा नू हूँ बीड़ी जे रई तंग्है सड़ी गही जे अचरा मनी अइय्या आद जोक जोक ती खिलदाली ओन्ना मोख़नन आद सजई दरा उरखी काली ओना मोख़ा गे एन्ने लेखा कत्था बातारई। तो एन्ने लेखा बेड़ा नू बीड़ी जे रई आद छोटे छोटे जे हीरा मनी, सोना जे मनी अदिन हूँ तंग्है कोच्छा नू आद सअर की उरखी बेलस गने एन्ने लेखा कत्था पता लग्गी। तो बेलस जे रअदस आस बीड़िन अज्जु ओन्दरदस और एरदस का एन एकसन एंग्है बीड़ी, एंग्है आली जे रई अदिन एन एकसन नुड़अर की उइय्या ओंगोन का आद एकसन सुरक्षित रओ। तो एन्ने लेखा बेड़ा नू बेलस कइनो ठो अड्डन एरदस, चाजदस और आस गे ओन्टे करम मन जे रई आद आ अड्डा गही जे रई ओन्टे पखना गही जे चफाइल रई, आ पखना चफाइल गही मइय्याँ ओन्टे करम मन मनी। तो करम मन गही ईख जे रहचा आद गोट्टा चपाइलन एन्देर नंजकी रहचा, डबचकी रहचा। तो एन्ने लेखा बेड़न एरदस और अड्डन एरदस और बेलस घोखदस का एन्ने लेखा अड्डा नू एंग्है बीड़िन एन एन्देर ननोन, इसन उइयोन तो आद शायद सुरक्षित रओ। तो एन्ने लेखा बेड़ा नू आस असन बीड़िन मंखदस और आस आर अइय्या 9 रोज गाटी रअनर और आर अइय्या रअनर और एन्दराम जे बीड़ी गुसन आद आ चपाइल नू कोरआ ख़ने तंग्है अचरन ता जे ओन्ना मोख़ना आलो रई अदिन आद कोल्लर की बेलसिन ईदी। तो आद ईदी ख़ने बेलस एरदस का आद गा ओन्ना मोख़ना आल आलोन हूँ उन्दुरकी रई, संगे जे सन्नी सन्नी हीरा जे रई, सोना जे रई, अदिन हूँ आद उन्दुरकी रई। तो बेलस बअदस का नीन इबड़ा आल आलोन उन्दुरकी रअदी, अगर इदी गही रंफ जे रई आद चपाइल ती बहरी अगर उरखा केरा तो आलर बुझुरओर का इसन नीकिम रअनर। तो एन्ने लेखा नीन सोना चांदिन उन्दुरकी रअदी तो ठीक रई, इदिन नीन पुरनी अतख़ा, जेका अक्कुन नाम इदिन सारू कांदा बअदत। तो अदी गही अतख़न ती बेलस जे रअदस आस बअदस का इदिन डबअर की नीन उइय्या। तो बीड़ी जे रई आद 8 रोज गाटी आ चपाइल नू रई और अज्जु तम्है रोहतासगढ़ जे रई अइय्या अनैत बग्गे लड़ाई झगड़ा मना लगिया हन, लेकिन बेलस गे एड़पा ती उरखना हूँ अनैत चाड़ रहचा। तो आस एन्ने लेखा बेड़ा नू इज्जु तंग्है बीड़ी गने आ चपाइल नू 8 रोज गाटी रअदस और नौवा उल्ला नू बीड़ी जे रई ओन्टे सुन्दर लेकन बबू ख़द्दासिन जनम करम चिई। तो आद उल्ला जे रहचा, आद नौवा उल्ला रहचा, यानी कि भागदो एकादशी गही उल्ला आद रहचा। तो आगे ना अन्ने लेखा सुन्दर उल्ला नू बीड़ी जे रई ओन्टे बबू ख़द्दासिन जनम करम हुई। और मझी नू एन ओन्टे कत्थन अम्बकन का जे बीड़ी जे रहचा, आद तंग्है गुसन जे ओन्ना मोख़ना आल आलोन हुचकी रहचा और आ पखना गही जे चपाइल रहचा, अइय्या आ ओन्ना मोख़ना जे आल आलो खतरकी रहचा, और आद बीड़ी गही रंफ मल ख़क्खरना, सूर्य गही रोशनी जे रहचा आद मल ख़क्खरना चड्डे, आ ओन्ना मोख़ना आल आलो जे रई आद अनई दव ले सुन्दरकन बालका ख़ोरआ कुन्दी अदिन हूँ बीड़ी ईरी का नम्है ओन्ना मोख़ना आल आलो जे रई आद इवंदा दव ले कुन्दकी रई, अदिन हूँ बीड़ी हूँ ईरी अरा बेलस हूँ एरदस। तो एन्ने लेखा कत्थन एरर की बीड़ी जे रई आद दव लेकन ईरी और आद दव लेकन बबू ख़द्दासिन हूँ जनम करम चिई। तो जो कुल्ला आर असन रअनर बीड़िन सथारआ गे बेलस जे रअदस आस बेड़ा मोख़ा चिदस। अरा जो कुल्ला ख़ोख़ा आर पद्दा किर्रनर और पद्दा किर्रर की आर हुरमी लेखा कत्थन तेंगनर का एम एन्ने एन्ने लेखा अड्डा नू केरकम और करम मन गही किय्या नाम ईरकत का एम 8-9 रोज गाटी आ करम मन गही किय्या रहचकत और एमा गे असन रअना नू एन्देर सस्ती अरा एन्देर खिलपत हूँ मल मंजा अरा बीड़ी हूँ दव लेकन बबू ख़द्दासिन जनम करम चिच्चा। एन्ने लेखा कत्थन हुरमिन दव लेकन बीड़ी अरा बेलस पद्दा नू बरअर की तेंगनर। अउला तिकिम नम्है आलर जे रअनर भादो एकादशी उल्ला करम परबन मनाबअना ओरे नंजर। और अदिन चान चान अन्ने लेखा उल्ला नू आर मनाबअना ओरे नंजर। और आ करम मन किय्या दिम बबू ख़द्दस गही जनम करम होचका चड्डे बीड़ी जे रई आ तंग्है बबू ख़द्दस गही नामे पिंजी करमा। आगे ना करम कीरी नू जे भइयो रअनर तो मुन्द भइयोस जे रअदस, यानी पहिला ख़द्दस जे रअदस आस गही नामे करमा मनी। तो रअनुम रअनुम बीड़ी अरा बेलस गही सात गो भइया ख़द्दर मन्नर, हाँ, तो आर गही नामे लेखा रई का मुन्द गा रहचस करमस, करमा, धरमा, धनवा, रिझा, मंगरा, भौंरा अरा लिटा, एन्ने लेखा सात गो ख़द्दर आर गही मन्नर। तो बीड़ी अरा बेलस गही राजी पाटी अनई दव ले बितरआ हेल्लरा, ख़द्दर हूँ धीरे धीरे परदनुम बरआ हेल्लरर अरा चेरो राजवंशियर गही घड़ी घड़ी रोहतासगढ़ नू चढ़ाई नन्ना अरा लड़ाई झगड़ा मन्ना चड्डे नम्है आलर जे रहचर आर एन्देर हारआ हेल्लरर धीरे धीरे अरा धीरे धीरे नम्है जे रोहतासगढ़ रई अदिन चेरो राजवंशियर जे रअनर आर बचना गही कैनो धवा चिहुट नन्नर और नम्है आलर हारनर कानर और अक्कुन हूँ नाम पुथी गुट्ठी नू बचदत होले नमा गे बेड़ा ख़क्खरई का, बचआ गे ख़क्खरई का जे शेर शाह सूरिस जे रअदस आस रोहतासगढ़ किला नू अंतिम बार आस शासन नन्दस। तो एन्ने लेखा बेड़ा नू शेर शाह सूरिस जे रहचस आस नम्है रोहतासगढ़ किलन बचदस अरा ले होदस, तंग्है राजी पाटी चलाबआ हेलरदस। तो एन्ने लेखा बेड़ा नू नम्है आलर जे रअनर अज्जु इज्जु छिती छान मन्नर कानर और नम्है आलर गही उज्जना ओक्कना जोक सस्ती मना हेलरा। आगे ना आलर जे रअनर नन्ना राजी तरा कमाबआ गे, नलख नना गे, मलंग लदआ गे, व्यापार नना गे आर उरखा हेलरनर। तो एन्ने लेखा बेलस अरा बीड़ी गही जे सात गोटंग ख़द्दर रअनर आर गही उज्जना ओक्कना जे रई आद सस्ती मना हेलरई और आर हूँ एड़पा ती बहरी जे आर मलंग लदआ गे, व्यापार नना खतरी गे आर एड़पा ती उरखनर कानर। तो एन्ने लेखा आर गही उरखना कोरना, चान चान मन्नुम हेलरा। तो ओन चान जे मनी are होरमा भइयोर, ख़ोख़ा नू तो होरमा भइयोर बेंजरनर। अदी ख़ोख़ा एड़पा पल्ली होरमर गही मनी काली, एड़पा नू तनी साल भर ओना मोख़ा गे मल पूरना चड्डे आर हूँ सातो भइयोर जे रअनर आर व्यापार नना खतरी गे एड़पा ती उरखनर कानर और उरखना चड्डे आर साल भर नू ओंघोन एड़पा किर्रा लगियर और आद हूँ सुपट भादो एकादशी उल्ला लेखा बेड़ा नू आर एड़पा किर्रना गही हुरमी चान चिहुट नना लगियर। तो ओन चान आर एका चान एड़पा ती उरखनर आ बारी सुपट आर साल भर नलख नन्नर और भादो एकादशी उल्ला आर एड़पा किर्रनर कमाबअर की। तो पद्दा अंड़सना ती मुन्द जे करमस रअदस आस तंग्है भइयोरिन, सन्नी भइयोसिन बअदस, जे लिटस रअदस आसिन बअदस का कला भइयो नीन एड़पा नू अरा निंग नासगो बगरिन तेंगके का एम परदेस ती किर्रा लगदम, मलंग लदअर की एम किर्रा लगदम। तो नीम आरिन पड़सा गे मेख़के काहे कि नीन होरमर ती सन्नी रअदय अरा निंग्है होरमर ती अलखना नता रई आंगे ना। तो करमस जे रअदस सन्नी भइयोसिन एड़पा तइदस। तो आर सुपट भादो एकादशी उल्ला नू किर्रनर। तो आर एरनर का नासगो बगर जे रअनर आर चाली नू करमन गड़चका रअनर अरा दव लेकन आर पाड़ा बेचा लगनर अरा रिझ नना लगनर। तो तो आस मोधरदस कादस का अज्जु एंग्है भइयो रअनर और आस करम गड़चका गुसन तंगनास गो बगर गने पाड़ा बेचा गे आस मोहारदस कादस। तो एन्ने एरदस का करमस का सन्नी भइयोस मल बरआलदस। तो आस पाती पाती ती हुरमी भइयोरिन तइदस। तो होरमा भइयोर जे रअनर आर एड़पा कानर और करम बेचना नू उमतारनर कानर। अरा ने हूँ वापस किर्रना गही कत्थन मोधरनर कानर। तो एन्ने लेखा मन्नुम मन्नुम अंतिम नू करमस जे रअदस आस एकला बछरदस। तो आस गे फिकिर मना हेलरी का मई केरे ईर एकसन कानर की होरमर खपनर कानर। एन्ने बअर की आस खिसारदस अरा एकदम खीस ती बरदस और आस एरदस का होरमर चाली नू पाड़ा बेचलनर। तो आस गे खीस लग्गा हेलरा का एम होरमम कमा बअर की बरआलदम और ईर रिझरंग ननालनर, इसन पाड़ा बेचलनर, एम्है ओन्टे हूँ फिकिर मल्ला। और ईर एंग्है भइयोर हूँ एड़पा बरअर की ईर इसन पाड़ा बेचा गे मोहारर, एंगन मोधरर केरर, एनिम कोहा आल एड़पन जतनऊ सम्हड़ऊ, एंगन हूँ मोधरर केरर, एन्ने बअर की आस खीस ती करम जे डाड़ा जे रहचा, करम गड़चका रई, अदिन आस चढ़दस अरा खीस ती हेबड़दस ती जे चिदस चढ़दस की। तो आ करम जे डाड़ा रई आद बोहारनुम बोहारनुम समुंदर नू चइल काली और एका उल्ला करमस जे रअदस आस करम जे डाड़न चढ़दस अरा हेबड़दस अउला तिम आस गही भाग्य जे मनी आद अनैत दुखे ती आद नींदी काली, आस गही कपड़े जे रई आद फुटरी कालिस, आद आस एन्दरा नुम दौ लेका नना ओना बेद्दस, आद हुरमी दिम एन्देर मलदौ मनी। आस गही एड़पा नू साल भर ओना मोखा गे हूँ मल पूरआ हेलरा, होरमा भइयोर जुदा खेदा मना हेलरर। तो एन्ने लेखा एड़पा जे रई आद करम डाड़न चड्डका ख़ोख़ा आर गही जे उज्जना ओक्कना रई आद मलदौ मनी काली। और फिर एन्ने मन्नुम मन्नुम आस गही जिनगी नू हुरमी उल्ला दुखे खिलपत दिम मना हेलरी। तो उन्दुल जे मनी का सन्नी भइयोस जे रअदस आस रोआ इद्दस। तो रोआ इद्दका ख़ोख़ा पिसा बारी, साँझ बारी आर एन्देर बअनर अदिन मदई तोनतअनर। तो मदई तोनतअना नू सन्नी भइयोस सोचदस का एंग्है कोहा भइयोस हिकदस, आस एड़पा ता उर्बस हिकदस, आस एकासे मल बरओस, आसिन एन्देर पिंजना, का आसिन एन्देर मेख़ना, आस तो बरओस एम एन्ने लेखा बअदस अरा आस जे रअदस कोहा भइयोसिन एड़आ मल कादस और होरमा आलर ओन्नर मोख़नर रिझरंग नन्नर अदिन एरर की करमस जे रअदस आस उला उला अनैत कैरारदस अरा माख़ा बारी आस गही जिया नू पाप कुन्दरी काली अरा आस रोआ ख़ल्ल नू कादस अरा रोआ जे इद्दका रई अदिन आस एन्देर नन्दस चढ़दस और तिरखदस नापदस की अदिन सोब्बो नास नन्दस चिदस। मुन्दा एका बारी आस पैरिम चोअर की एरदस का जे एका जो आस आ रोआ चड्डका रहचस, आ रोआ जे रई आद अनैत दौले हुरमी तरा लह लह ना हरियर एथरआ लगी। तो इदिन एरर की आस घोखदस का बाप रे, एन तो एन्ने एन्ने नंजकन अन्नु हूँ आस गही रोआ जे रई आद एन्देर गे इवंदा दौ मंजा। तो एन्ने लेखा कत्थन एरर की पद्दियर जे रअनर आर घोखनर का करमस गने एन्देर गे एन्ने मलदौ मना लगी। तो अन्ने लेखा कत्थन एरर की पद्दियर जे रअनर आर आस करमासिन बआ हेलरनर का नीन जरूर मलदौ कत्था नंजका रअदय, नीन करम देवता गने एन्ने लेखा नंजकय अउला तिकिम निंग्है जिनगी जे रई आद बगड़ारकी किरकी रई। तो एम चाहदम का नीन फेन ती करम देवतन ओन्द्रआ अरा दौ लेकन अदिन सेवा पूजा नना होले निंग्है जिनगी दौ मनो। तो एन्ने लेखा कत्थन करमस मेन्दस और उन्दुल खंदर माख़ा आस गे तुंगुल हूँ बरई का नीन एन्ने एन्ने लेखा मलदौ कत्था नंजकय अदिन करमन नीन कला फिन ती ओन्द्रआ होले निंग्है जिनगी जे रई आद दौ मनो। एन्ने लेखा तुंगुलन आस एरदस अरा घोखदस का मानी कत्था हिके का एंग्है गने एन्ने मंजा, आंगे ना एन्ने मना लगी और आस घोखदस और उन्दुल सुपट भादो एकादशी ती उन्दुल मुन्द आस करम देवता जे रई अदिन करम डाड़न आस ओन्द्रआ गे एड़पा ती उरखदस और आस टोड़ंग राजी नू चइल कादस और कानुम कानुम आस अनैत गेच्छा चइल कादस। मुन्दा आस गे करम मन मल इथरई, मुन्दा ओन्टे समुन्दर गही मझी नू ओन्टे करम मन जे रई आद अनैत दौले लह लह ना हरियर रई। अदिन आस एरदस और अखरा रिझिरदस और आस एकन्ने आ करम मन गही हेद्दे अंड़सदस। अन्नेम करम मन जे रई आद और हाड़ी कानुम काली और आस खड़दका और तंग्है जिनगी ती आस इवंदा परेशान रहचस। अन्ने लेखा बेड़ा नू आस गे कीड़ा अम्म ओनका ती आस थैया मंदस कादस और मझी नू आस गे ओन्टे डुम्बारी मन ख़क्खरी। तो आ डुम्बारी मन नू आस अरगदस और अइय्यन ता जे डुम्बारी मनी अदिन आस मोख़ा गे मंदस और आ मन ता जे डुम्बारी रई अदिन आस चोखदस और एकन्ने मोख़ा गे मंदस अन्नेम आ डुम्बारी ता ख़ंजपा जे रई अइय्या पोचगो दुनिया बग्गे निंदकी रई। और फिन आस हुरमिन चर्रदस और एरदस, मुदा ओन्टे हूँ मोख़ना जोगे मल रई। तो अदिन आस एरदस कि कालनुम कादस तसे ओन्टे पुखारिन एरदस और पुखारी नू अम्म रई। तो अम्म ओन्ना गे आस एकन्ने पस्ती भर अम्मन तंग्है पस्ती नू निंदस अन्नेम आ अम्म जे रई आद एन्देर मनी काली, ख़ेंसो मनी कालिस, तो आस और हूँ खोबरारदस और कानुम कादस और करम मन जे रई और गेच्छा कानुम काली। तो आस फेन अख़दस कादस का एंग्है गने मलदव मना लक्की रई, जब तक एन करम देवतन मल गोहरारओन, आगाटी मल इजओ, तो आस चीख़ा चीख़ा धर्मेस ती अर्जी बिनती नंदस अरा आ ख़नेम करम मन जे रई आद इजई काली। और आस एन्देर नंदस का आ करम मन गुसन अंड़सदस अरा असन अर्जी बिनती नंदस, गोहरारदस अरा करम मन गही जे मूलिन आस नोड़दस, आपदा तीखिल गने परछादस अरा जे आपदा मेर मनी अदिन आस तीन भौरी में नी पुज्जदस। अदी ख़ोख़ा तीन ठो डाड़न, सुन्दर डाड़न आस एरदस अरा खंडदस और अदिन आस कुमर की सुपट भादो एकादशी उल्लम खंडदस अरा ओन्दरदस। तो आस एका बारी अस्ती की उरखस, आ बारी, कालो बारी गा आस गे अनेत बग्गे दुखे मंजा, लेकिन किर्रो बारी आस गे ओन्टे हूँ दुखे मल मनी। आस तुरथे किम चाँड़ेम आस एड़पा किर्रदस कादस और आसिन एरर की पद्दियर जे रअनर आर अनेत खुसमारनर और आसिन रिझे ती खुशी ती आसिन परछा गे उरखनर और आर एरनर का करमस जे रअदस आस करम डाड़न दव लेकन एन्दरआलदस। तो आस ओन्दरदस अदी ख़ोख़ा आर अखड़ा नू करम डाड़ा जे रई अदिन गड़नर। अदी ख़ोख़ा सांझ बारी पूजा पाठ मनी और पूजा पाठ मंजका ख़ोख़ा करमस हुरमी लेखा ख़ीरिन तेंगदस का एंग्है गने अयंग बंगर गही रअना गाटी एम्है जिनगी जे रहचा आद एकन्ने रहचा और अयंग बंगर गही केचका ख़ोख़ा एम्है राजी पाटी चलरका ती एंग्है मलदव डहरे ईक्का ती एंग्है जिनगी नू एकासे सस्ती बरचा और एन करम देवतन एकासे चड्डकन हेबड़कन और आ बारी तिम एंग्है जिनगी नू एकन्ने मलदव मना हेलरा अबड़न आस एरदस और हुरमी कत्थन आस पोरे पोरे ती पंती पंती ती करम पूजा मंजका ख़ोख़ा एन्देर तिंगदस। आंगे ना नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू अक्कुन करमस गही जे तिंगका कत्था आदिम ख़ीरी गही रूपे नू मनी और नाम करम पूजा मंजका ख़ोख़ा करम ख़ीरिन तिंगदत। तो ई लेखा नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू करम ख़ीरी रई। और एन मझी नू तेंगा बेद्दोन का जे जवा पूंप मनी और जवा पूंप जे रई अदिन नाम अख रोज मुन्द एन्देर गे बाकदत। तो ई करम परब जे रई अइय्या अदी ती अख रोज नाम मुन्द आंगे ना जवा बाकदत का बीड़ी जे रई आद अख रोज गाटी आ करम मन गही मूली नू रई, नवा रोज नू आद बबू ख़द्दसिन जनम करम चिई और अइय्या ता जे आद जेहू उनी मुखी आद कुन्दी बालका ख़ोरआ दव लेकन अदी गही यैद नुम और नन्ना तरा नम्है आलर जे रहचर आर रोहतासगढ़ किला, रोहतासगढ़ नू रआ लगियर तो आर गही जे खेती पति जे रहचा, जवा जिन्होर बूट मटर जे हूँ नना लगियर आद अनैत दव ले मना लगिया। तो अदी गही यैद नुम नम्है आलर जे रअनर करम ती 8 रोज पहिले जवा बाकनर और अदिन करम उल्ला मेझरनर अरा रिझरंग नन्नर। नन्ना तरा का करम बौगी नू नाम पलखंजा यानी कि खीरा जे रई अदिन बालका किचरी ती पुज्जदत की उइदत। तो ईद हिके का करमस जे रअदस आस करम मूली नू कुन्दुरका रअदस। तो अदी गही रूपे नू आर बबू ख़द्द गही रूपे नू जे पलखंजा मनी अदिन उइनर। संगे हीरा गही जे लौकारना, सोना गही जे लौकारना रहचा, अदी गही यैद नू नाम करम बौगी नू चाहे करम डौड़ा नू नाम बिल्ली दगदत और बिल्ली गही रूपे नू, हीरा गही रूपे नू बिल्लिन दगअर की उइदत। अरा बीड़ी जेहू उन्ना मोख़ना अलखड़ा गुट्ठिन, गुल्ले गुट्ठिन हुई, तो अदिन नाम तंगआ करम बौगी नू उइदत अरा उबुसदत। और नन्ना कत्था रई का ने पुना करम उबुसनर, जे करम उबुसनर आरिन बेतरअनर चाहे घोड़ो ननर की अखड़ा नू करम गड्डका गुसन मूंद भौरी किर्दअनर। तो बेलस हूँ बीड़िन घोड़ो मइते किम आ करम मन्न जे रई अदी गही मुन्द बेड़हा आस भौरी ननर की ईरका रहचस का ई अड्डा जे रई एंग्है बीड़ी गे दौ रई का मला, तो अदी गही याद गही रूपे नुम नम्है आलर जे रअनर असन एन्देर नन्नर, उबुसका पेल्लर जोंख़रिन घोड़ो ननर की होअनर। तो एन घोखदन का नीम दौ लेकन अक्कर का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू करम परबन मनाबअना गही ख़ोख़ा एन्देर उइजी रई और इदी गही एन्देर ख़ीरी रई, अदी गही पत्त नू हूँ नीम दौ लेकन अक्कर हअन का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू एन्देरगे करम परबन मनाबअनर। तो एन्ने लेखा कइनो धवां, कइनो बेर भादो एकादशी उल्ला दिम नम्है करम डाड़न खंडना गही ख़ीरी इसन पता लगिया। आंगे नाम नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू भादो एकादशी उल्ला दिम नाम करम डाड़न खंडर की ओन्दरदत अरा पूजा नम्है करम पूजा जे रई आद भादो एकादशी उल्ला मनी। तो एन घोखदन का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू एन्देरगे नाम भादो एकादशी उल्ला करम परबन मनाबअदत और जवा एन्देरगे बाकदत, करम ख़ीरी एन्देरगे तेंगतारई और करम ख़ीरी एन्देरा रई और अदी गही ख़ोख़ा एन्देर उइजी रई अदी गही पत्त नू नीम दौ लेकन अक्कर हअन। तो एन घोखदन का निमा गे करम परब गही पत्त नू दौ ले अख़आ बुझरआ गे बेड़ा मोका ख़क्खरा और निम्हा गे एंग्है करम परब गही पत्त नू करम ख़ीरी तेंगना दौ लगिया होले एंगन जरूर कमेंट नू तेंगके और एंग्है कत्था निमा गे बुझारा का मला अदी गही पत्त नू नीम जरूर एंगन कमेंट नू तेंगके। और नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू एन्देरगे नाम करम परबन मनाबअदत अदिन नाम अख़आ खतरी गे एन चाहदन का नम्है एन्ने लेखा ख़ीरी जे रई आद एंग्है तिंका होरमा आलर गुसन जरूर तेंगा का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू ई करम परबन मनाबअना गही एन्देर उइजी रई। तो एन घोखदन का निमा गे एंग्है तिंका कत्था दौ लगिया होले लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम एंग्है चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन एंग्है वीडियोन एरा गे।